बड़ी बात है। हमे हीरा प्रसाद हरेंद्र कटहरा गांव के वासी छियै आरू अध्ययन अध्यापन के साथ अंगिका से आरम्भे से जुड़ले रहलियै बराबर, जकरो उपलब्धि आज हमरा हासिल भी छै। जब सबसे पहिले अखिल भारतीय अंगिका साहित्य कला मंच के गठन हुए लगलै तऽ नरेश पांडे चकोर आरो डॉक्टर तेज नारायण कुशवाहा के प्रेरणा से आ रेडियो स्टेशन के कार्यक्रम अधिशासी के चलते ई गठन होलै आर ओकरामे सबसे पहलो अध्यक्ष के रूप में डॉक्टर तेज नारायण कुशवाहा जी होले आरो गुरेश मोहन घोष सरल महामंत्री के रूप में रहले। लेकिन हमरो कार्य विधि देखी कर सरल जी इतने प्रभावित छले कि वह चाहे छे कि हरेंद्र जी को उप महामंत्री बना दीजिए ताकि हमरा कामों में सहूलियत होते। लेकिन हमरो संविधान में उप महामंत्री के कोई प्रावधान ही नहीं छे। अंत में गोड्डा के 2 दिवसीय अधिवेशन में जहाँ की राजस्थान से कंचन लता के संपादक भरत मिश्र प्राची एलो रहे चुनाव पर्यवेक्षक बनी गए, वहां पर संविधान में परिवर्तन करी कर उप महामंत्री पद के सृजन होले और वही पद पर हमरा उप महामंत्री बनेलो गेलै। और सरल जी के गुजरी गेला के बाद तब 3 दशकों से हमे महामंत्री के पद पर आसीन छियै और वही अनुपात में अंगिका के लिए रात दिन लगलो छियै, रात दिन एक करी रहलो छियै। और हमरो अग्रज जे छलै परमानंद पांडे, सुमन सूरो, डोमन साहू समीर, नरेश पांडे चकोर, गुरेश मोहन घोष सरल, जे प्रयास करते करते गुजरी गए और उनका सफलता नहीं मिलले। हमें उनको राह पर चली कर बढ़ते रहिए, बढ़ते रहिए और मुख्यमंत्री से आग्रह करी कर बिहार अंगिका अकादमी के गठन करवेलिए, जहाँ पर ये अध्यक्ष पद पर भी राम लखन सिंह आरोही के नियुक्त करलो गेलै। तब से ही बढ़ी रहलो छे। आरो एक धन्य अइले कलेजो वाला आदमी राम आश्रय यादव VC बनी के, जौने कि MA में अंगिका के पढ़ाई शुरू करी देलकै आ उन्हीं कहलकै कि यदि 10टा विद्यार्थी नहीं होते तब हम ई नहीं चल देबै। लेकिन हम सब प्रयास करी के 73 ठो विद्यार्थी उपलब्ध करेलिए और तहिया से लगातार अंगिका के पढ़ाई MA में होलो आबि रहलो छे, जहाँ पर कि हमरो एक राधा प्रबंध काव्य छे जे 15 बरस से MA में पढ़ेलो जा रहलो छे। दूसरा तिलका माझी महाकाव्य आ निष्कलंकिनी खंड काव्य हमरो यूनिवर्सिटी में भी लगलो छे। आरो आज जे लड़का MA पास करी चुकल के वह हमरो व्यक्तित्व कृतित्व पर PhD करी रहलो छे, जे कि बड़ा गौरव के गप छिके। सबसे पहले अंगिका के पढ़ाई वाला अंगिका से MA कोई आदमीये नहीं छलै। 3 कॉलेज से एक प्रेम प्रभाकर जी का, एक बहादुर मिश्र का आ मधुसूदन झा के पकड़ी पकड़ी लानलकै पढ़ाबै वास्ते। और आज सैकड़ों अंगिका से MA करलो आदमी छे और 3 लेक्चरर के तब बहाली हो गेलै विधिवत स्केल पर, जौना कि अंगिका के अखनी पढ़ाई करी रहल छे। एहिठाम उत्तरोत्तर अंगिका के वृद्धि होइ रहलो छै। हमे आकाशवाणी से भी छैलो छियै अंगिका के कविता लऽ कऽ। दूरदर्शन से भी हमरो अंगिका कविता के प्रसारण होइ छै। देश के स्तर पर 100 तरह के पत्रिका में हमरो रचना छपै छै आरो 2 दर्जन तऽ हमरो किताब लिखलो छै। नौ नौ प्रबंध काव्य हमरो अंगिकाम छै, जेकि आज तक कोई साहित्यकार के इतना उपलब्ध नहि छै। आ ई बहुत बड़ो कमैने छियै हमे, ई ढङ्गसँ होइ रहलो छै। आरो अन्तमे छोटो टाके हमे 4 लाइन के एकठो गीत सुनाइ छियै कि अंग धरा धामो के छेकौ सभे फूल, अंग धरा धामो के छेकौ सभे फूल, अंगिका उत्थान मही रहो मशगूल, अंग धरा धामो के छेकौ सभे फूल, अंगिका उत्थान मही रहो मशगूल। अंगिका के आदि कवि छेकै सरह पाद, अंगिका के आदि कवि छेकै सरह पाद, उनका करै छी हम सब अभी याद। आबो देख विकासो के पकड़ने छै तूल, आबो देख विकासो के पकड़ने छै तूल, अंगिका उत्थान मही रहो मशगूल। डोमन साहू सुमन सुरो पांडे परमानंद, डोमन साहू सुमन सुरो पांडे परमानंद, लिखने छै अंगिकाम बढ़िया बढ़िया छंद, सभे छिकै अंग केरो माटी चाहे धूल, अंगिका उत्थान मही रहो मशगूल। अंग धरा धामो के छेको सभे फूल, अंगिका उत्थान मही रहो मशगूल। जय अंगिका।